भिलाई के रिसाली नगर निगम म प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन ल मिलही मकान के चाबी। भिलाई के रिसाली नगर निगम क्षेत्र म मैत्री कुंज म बने प्रधानमंत्री आवास योजना के मकान मन के आज लॉटरी निकाल के आवंटन करे गिस। ए बेरा म हितग्राही मन ल अपन घर मिले के बाद ओमन से बात करे गिस, तो पता चलिस कि मन बहुत साल पहिली आवेदन करे रिहिन, फेर कतको घांव विलंब होत आज ओमन ल अपन घर मिले के सपना पूरा होवत हे। ए बेरा म रिसाली नगर निगम के महापौर शशि सिन्हा ह किहिन कि राज्य सरकार केंद्र सरकार के योजना ल लागू करे में लगातार प्रयास करत रहिस हे, फेर कोनो किसम से भी बाधा आत रहिस हे, इही पाय के हितग्राही मन ल घर मिले में देरी होवत रहिस हे, लेकिन सरकार के कोशिश ए बीच म भी लगातार जारी रहिस हे। हितग्राही मन किहिन कि ओमन ल अब मकान मिल गे हे, एखर सेती अब कच्चा मकान के या किराया के मकान के रहे के समस्या खत्म हो गे हे। ओमन के सपना पूरा हो गे हे। ए कार्यक्रम में स्थानीय प्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन, जेमा कि नगर निगम के सभापति केशव बंछोर, महापौर परिषद के सदस्य अनूप डे, सोनिया देवांगन, एल्डरमैन मोहम्मद निजाम, निगम सचिव रोहित साहू, प्रधानमंत्री आवास योजना के प्रतिनिधि आदित्य शर्मा, राजकुमारी बघेल अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। जेमन ल मकान मिले हे, ओमन के कहना रहिस हे कि ओमन लंबा प्रतीक्षा अउ इंतजार के बाद आज अपन मकान के चाबी प्राप्त करत हें। एखर ले बढ़ के खुशी ओमन बर अउ दूसर नइ हो सकय। हमारा तीसरा चरण था मोर मकान मोर आवास में। तो आज हमारे जो हितग्राही है, टोटल 27 थे और तीन चरण में जो हुआ था, पहले 15 थे, सेकंड टाइम पे 36 थे, आज 27 है। टोटल मिला के 78 लोगों को आज हम मकान का मालिकाना हक उनको मिल चुका है। उसके लिए मैं सबसे पहले उनको बधाई देना चाहता हूँ। मोला बहुत खुशी हे अउ यहाँ के अधिकारी कर्मचारी सब बहुत अच्छा से सहयोग करिस हे भाई। यहाँ हमन ला फॉर्म के बारे में तो वैसे मोला जानकारी नहीं रहिस हे, लेकिन मैं जब राशन कार्ड बनवाहूँ ना पहली के, तब एक झन भैया हमर गाँव के आथे, तेकर से मैं बात करे रहेंव, "भैया मोर जगह घर नहीं है, मैं किराया के मकान में रहिथंव" करके। त वो बोलिस हे कि न हमर नगर निगम हा अभी हमर मुख्यमंत्री के द्वारा मोर मकान मोर आवास में एक चालू करे हे योजना, ओमा भर ऐसे करके। तब मैं भरे हंव, त वो 3 महीना बाद मिलिस हे। मैं फर्स्ट किस्त 32,000 जमा करे हंव अउ वो मोर नाम आइस हे, मोला बहुत खुशी हे। बहुत ज़्यादा खुशी हो रही है और बहुत अपने आप में ऐसा लग रहा है कि मतलब 10-15 साल में किराए से रहने के बाद में मेरा खुद का अपना घर हो रहा है। तो माँ बेटे के लिए बहुत बड़ी खुशी की बात है कि अपना खुद का मकान हो रहा है बस। और पहली किस्त जमा कर दी है, उसके बाद अब जैसे जैसे बोला जाएगा वैसे अपना किस्त जमा करते जाएंगे, फिर उसके बाद अपना घर हो जाएगा, किराए से छुट्टी मिल जाएगी। मोर मकान मोर आस के तहत दिया गया है। अब तक हम लोग बहुत मुश्किल होता था, किराए के मकान में रहा करते थे, अब बड़ी सुविधा के अनुसार हम लोग को मिला है। बहुत खुशी हो रही है, आज ये मोर मकान मोर आस के तहत हम लोगों को आज घर मिला। हमारे पास घर नहीं थी, हम इतने सालों से किराए में रेंट पे रहते थे, लेकिन आज हमें घर मिला और ये प्रधानमंत्री आवास योजना के तहत, इसलिए हमें बहुत खुशी है और मैं सबका आभार व्यक्त करती हूँ, हमारे मुख्यमंत्री जी का, जिन्होंने हमें ये बहुत अच्छी सुविधा दी। हमारे जो ये रिसाली नगर निगम के तरफ से जो भी हमें फैसिलिटी मिली, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। हम लोग यहाँ पर बहुत दिन से किराए में रहते थे। सरकार की तरफ से इतना बड़ा मुहिम चला है, जिससे हमको घर का सुविधा मिला है और हम इस घर से बहुत खुश हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।